जी मन के कुछ समस्या होही, बाबा जी मन के। बाबा जी मोर काम के नहीं हे। हाँ। श्री शिवाय नमस्तुभ्यम। It's the motherfucking D-O-double-G. कैसे होथे वो? दारू पी के आथे अउ मारथे, तेकर समस्या बता। दूसरा बना ले। It's the motherfucking D-O-double-G. कैसे टाइप के बात करथो नेताजी? तीसरा बना ले। It's the motherfucking D-O-double-G. माँ कसम, मैं तो बतात एकदम परेशान हो गया यार। कोनो ल चिल्लाबे त हर्रे थुर्रे कथे का। ए हवस या चमेली, ए चमेली, अइले, अइले ले, अइले। काय? काबर बोरर बोरर नरियात हस ते हा? मैं कुकुर मा करो भोड़र भोड़र नरियात। ओसने सुनात रहिस अभी। मैं मस्त प्यार से, "या चमेली।" भोड़र भोड़र भोड़र। भोड़र भोड़र चिल्ला हमें तो लो। रहन दो, मत बोल, बड़ा प्यार से बोलत हों करत हस। ते कैसे करथस? एकदम कुत्ता मन जैसे वैसने मन करथे, कुत्ता असन। हैं? मैं कुकुर दिखता तो, कुकुर दिखता? हैं? कैसे दिखत हे, बताओ तो जी। ए भांचा, बता ना, कैसे नहीं बता? जाना तो तोर भांचा पाँव पर के आ जा खप खप। ते जा ना पहली पर के आबे, ते हा हा इसका। वो तो मोल वो भांटो कथे वो। हाँ? तो मैं तो कर भांटो है। अउ दूसरा नहीं बना हस ना, भांटो का बात हस ते। वो तो मोल भांटा कथे। कैसे आबे को जे टूरी पिखाड़ रे का जी? काय, काबर चिल्लात रहे तेला बता। हमर गांव नेता वही है। हाँ। है ना? हाँ। गांव के जितना पार प्रमुख पंच सरपंच है, हाँ। तेला यहाँ उपस्थित होना है। त ओला उपस्थित होना है, त मोला काबर बुला हवस? त तहूँ त एक झन पारा के पार प्रमुख हरस का वो चमेली बाई। त इतना प्यार से काबर बोलत हस? त ऐसे कर नफरत से बोलो या? मत बोल, कोई जरूरत नहीं है। त एला ते हा जा, हांका पार, तभे तो सब झन जानही का। त हांका तो मैं यहाँ डहान ले, वहाँ डहान, ऊपर पारा ल, खाल्हे पारा, भीतरी पारा ल, खोली पारा ल पार जा। त मैं कहाँ रहूँ जब ते हांका पारत रहेस त? ओ, ये टूरी एकदम नहीं। बताओ। ओती काला बजत हस, एती बता ना। सुने भांचा। अब कैसे भांचा कहत हस? भांचा तो भांचा नहीं कहूँ। अभी तो भांटो कथे कहत रहेस। काय तोर? ओकर जाके का मोर बारे में गोठियात हस? एती आ। ए चुचुरू, एती आ ना। का हो गया मोर चुचरी? ए, ओसने काबर कथस? नहीं यार, मैं चमेली बाई क्या ना रे? क्या नहीं क्या यार, बता। अच्छा जी, मतलब पार्टी बदलत हो तहू मन हा। मोर तरफ नहीं हो। ए, मोर सकल सूरत में जात हस ते हा? तोला पसंद करही? ते बड़ी बात देखबे जा। ते नान चन चड्डर पहिन के आ ले, अइसा हुसियारी मारत हस एकरा। एकरा के बोल। भारी का चड्डा में का जादू हे करत हस। ये चड्डा में तो पूरा दुनिया मोहा है। कैसे रेंगत रहिस देखे हो अभी? कैसे रेंगत रहिस हे? ले तो रेंग दे एक बार। कैसे रेंगो? ऐसे ऐसे रेंगत रहिस। नाचा वाले। ए दे। कोई बात नहीं, एक बार अउ हांका पार के आ। मैं पार रहा हूँ यार, चमेली के कहाँ पारो नहीं, नहीं, एक बार अउ हांका पार के आ, मैं तभेच मानहूँ, तभेच जानहूँ। तोर हांका परवाई मोर गला बैठ गे। ले तो कैसे हांका पारे हस ते हा? मैं ले, वो खाल्हे पारा ले आत हूँ। ले पार त। सुनो, सुनो, सुनो। दाई मन सुनो, दीदी मन सुनो, भाई मन सुनो, हमर बहिनी मन सुनो। हमर गांव में आज नेता अवइया रे भाई हो। नेताजी! नेताजी! जिंदाबाद! नेताजी! जिंदाबाद! नेताजी! नेताजी! ए कोतवाल, ए कोतवाल, ए भैरा होगे का कोतवाल हा? इतना टाइम के कोतवाल कोतवाल चिल्लात हो, नेताजी हा इहाँ हमर गांव में आके बैठ तक होगे। अरे। अब देख रे भाई, कोतवाल कोतवाल कथे त सुनतेंव मैं हा। त ये कोचकाल, ये कोचकाल, कोचकाल। चिल्लात हस त बने चिल्ला ना वो चमेली बाई। ए चुचुरू, ते ज्यादा बात मत करे कर ना। अरे नेताजी यहाँ पास आके बैठ भी गया, हम देखे। चमेली। हाँ? चल तो नेताजी के, हाँ, दूनों ठन गोड़ ला उठा के पाँव पर। अच्छा, नेताजी के? त? ले न ते शुरुआत कर। ते पहले तो दूनों ठन गोड़ ला उठा के पाँव पर। ले शुरुआत कर कहा था। दूनों ठन गोड़ ला कैसे उठा दी? वाह, तोर कर अतका दिमाग नहीं है? कैसे? हैं? कैसे? बताओ। बता तो। हैं? बता ना ता। कॉमन सेंस होना चाहिए यार आदमी करा। हाँ, तो बता, दूनों ठन गोड़ ला तो कैसे उठाबे? पाँव परत हों गा। हाँ। ऐसे कबे। हाँ। सुने? हाँ। नेताजी। हाँ। पाँव परत हों गा। हाँ। ऐसे कबे। हाँ। अतका कॉमन सेंस कोन पढ़ाइस हे तुम? मैं पढ़े नहीं हूँ ना मैं। तेरे मेरी दासड़ा। अम्मा के तुम, अम्मा के तुम, अम्मा के तुम ना, हम बात चंपा। अम्मा के तुम। चुप रहो तुम लोग दोनों। नेताजी आ गए, ओकर स्वागत सत्कार बर कुछ बोलबे, कोई बुलाबे? आप दोनों। हमारे नेताजी आ गए। ओ दोनों झन कोन हरे ओमन हा? हैं? ओ दोनों झन कोन हरे? ये मन हा? वो कहाँ से, ऑस्ट्रेलिया ऑस्ट्रेलिया से आए का? ये? वो चीन से आए, चीन से। ओ नो। वो चीन से लाओ। ए चमेली। हाँ। इही ला कथे या? का कथे? ऐ, काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं। ते काबर आँखी कलवा कर छटकारत हस? राक्षस राक्षस बनत हस का? येला देवता आ जाथे ना वो। ते नहीं जानस या? हाँ, हाँ। मैं जस गीज में जाथों नहीं। अच्छा। तो वो पोलियो वाला भैंसासुर के रोल मैं करता हूँ पगली। ले ता, स्वागत सत्कार करबे का? चलो, नेताजी के स्वागत सत्कार में सातों, आठों, लीलाराम और पीलाराम, हमर बहुत बड़े नेता हे, तेकर स्वागत सत्कार बर सादर आमंत्रित हे। एकर स्वागत सत्कार में कोई कमी नहीं होना चाहिए रे भाई, है ना? का बोलथे, गोंदा फूल के नइ हार होही ना, हाँ। बेसरम फूल के हार ला पहिनाव, लेकिन पहिनाव। हाँ, चलही। चप्पल भी चलही। वाह दे। तोर बर रे, तोर बर चप्पल। मोर बर का हे तो? 6 नंबर के चल। 7 नंबर। हाँ। एला लाहस। हाँ। अच्छा करे लाहस ता। वो का हे, हमन विदेश दौरा में गे रहेन। अच्छा। ये मुखिया सन में। हाँ। मंत्री महोदय सन में गा। हाँ। ता वो का कथे, झिल्ली बिनत रहिस बेचारा। अच्छा। हाँ। ता हमन जैसे हेलीकॉप्टर में चढ़त रहेन ना। त तुम्हार हेलीकॉप्टर घुरुवा में लैंडिंग हो रहिस का जी? हाँ? सही समझे। ओकरे सेती हरे, हाँ, बा चप्पल पहन के आए थे। त मोला रख ले रे भैया, अइसे किहिसे। हाँ। त बार बार का विदेश दौरा? हाँ। अउ विदेश में हमर चिन्ह पहचान नहीं हे। चिन्ह पहचान, भारी चिन्ह पहचान तुंहर जी। त वो का, ओकर बर एक ठन मैं गाना बनाए हों। का बाने जी? सबके सनम गोरा नारा, मोरे जानम करिया। करिया। ये किशोर भैया ना, हाँ। हमन तीन जना हन। हाँ। सुनत रह, ए हमर नेताजी ए। वो आते। ए हमर कल्लू दादा ए। कल्लू दादा। ये मैं हरों रे भैया। वाह। त हमर तीनों कोई बर दे हे। ले। हमर किशोर भैया हा। भीतरे खोले में जाके निपटो। भैंसा कोठा हे बे पाछू रहा। लोकवा मार दे का वो छोटे वाला ला, सबसे लास्ट वाला ला। कोन ला लोकवा मार दे कथे रे? हैं? ए चमेली कोन ला कोकवा मार दे कथे? कोकवा नहीं कहा, कोकवा। लोकवा मार दे कथे रे, जो तोर कान ह ज्यादा सुनाथे का? मैं का कोकवा, कोकवा तो अतने बर होथे का? कई प्रकार के जुआं, यहाँ बड़ जुआं, यहाँ बड़ जुआं। चुप, चुचरू नहीं तो। चुप ना। ज्यादा सुनथस। चुचरू। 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 अरे, अरे। अरे। चुचरू। अरे कल्लू, हैं? ते चुपचाप रह ना ए यार। कोतवाल, ले ना, स्वागत स्वागत में कोई महिला मन ला बुलाबे कि नहीं बुलास? पंच, सरपंच। कैसे कहते, क्या सांप वाप बनत हस का अभी? शेषनाग प्रगट होथे ना। का हे? समझा था। हमर महिला प्रकोष्ठ के हाँ। वो बता नहीं। हाँ। मैं के बार ले बोल, माँ कसम मोला हलाकान लगे थे यार। तोला नहीं आय का बलाय ला? मैं के बार ले बोला मैं, हाँ। आप वो सर्राटा फर्राटा हो गए। सुने मोर अरे, बतात नहीं। ए कोतवाल, ते साइड हो, हमर कल्लू दादा बलाय, चल कल्लू दादा। नेताजी के हाँ। स्वागत बा श्रीमती सारिका साहू जी एवं ओकर संग में श्रीमती ए नेताजी, झलमलिन बाई जी, जहाँ कहीं भी हो, ते मन हार पहिरा के स्वागत ल करू। नेताजी, इसको तोहफा दीजिए। कर, स्वागत कर। कई बार लग, स्वागत कर, स्वागत कर, स्वागत कर। ओकर राम भजन गात, टरना रा ना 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 ना। स्वागत लग बने ढंग से करो। हाँ, कोन ल बला रे कल्लू? एक झन बला। मैं बला होगा। सारिका बैठे सोनू आहत आहू। अउ झलमलिन बाई आहू त गबागब खाहू। दोनों को आहू गबागब स्वागत ल करहू। ए कल्लू, ऐ। आगे से ऊँ न पाछे से पूँ, चुप। भले बाजी चल जही। लोटा न थारी, अउ न तेल नहीं। नेताजी सुस्त पर गए, ओकर बाई चमका दे हे। हे चुचरू। नेताजी। जिंदाबाद। जिंदाबाद हे, कोन कहत मुर्दाबाद कहिके? हमर नेताजी हा आप मन के गांव में आए हे, कुछ उद्बोधन करहूं कहि कहत हे। नेताजी, मुंह में पहुंच ला भरे हो का नेताजी? हाँ। हाँ, ले ओला कल्लू के मुंह में थूक दे। नहीं भाई, मोर भागे ल कहूं भाग दूं। मेरे प्रिय भाई एवं बहनों, सब ला मोर जय जय सतनाम हे। अउ डोकरी दाई मन ला मोर राम राम हे। जय श्री राम हे कहत हे। जैसे कि आप मन जानथो, आज के ये क्रियाक्रम में नेताजी, नेताजी, क्रियाक्रम नहीं, कार्यक्रम। अच्छा। कार्यक्रम। ओसने वाला। हाँ। तेखर मैं खुद अजगर महोदय हरों। अजगर महोदय नहीं जी नेताजी, अध्यक्ष महोदय। हाँ, हाँ। अध्यक्ष महोदय। ओसने वाला हरों। हाँ। त मैं तुंहर गांव म आए हूँ। काबर आहस? ते बलाए हस तब आहे रे चुचरू। काबर आहे कहाथस? ओ हेलीकॉप्टर ला अपन घुरुवा म फटक दे रहिस हे। जैसे ले आप मन जानत हो, जब हमन दिल्ली से निकलेन, हमर हेलीकॉप्टर उड़ानेच वाला रहिस हे। कहाँ चिल्ली से निकलेन कथे नेता? चिल्ली नहीं रे भैरा, दिल्ली बोली, दिल्ली। दिल्ली के जी? दिल्ली की मैं चिल्ली सुने हँव भाई। चिल्लम चिल्ली नहीं रे भैया, ओती बैठ, ओती बैठ। चिल्ली विल्ली झन खाओ रे। हाँ। ओ दिल्ली ला हे। ओ हेलीकॉप्टर के चाबी ला हमर घर बाई ह तरिया लेग गे रिहिस। हमन हेलीकॉप्टर में नहीं बैठ सकेन। अच्छा। हाँ। ए नेताजी का कथे? तरिया में लेग गे रिहिस हे कथे। वैसन नहीं किहिस ओ। त? हमर घर बाई जी हा। हाँ। हैं? हाँ। हेलीकॉप्टर के चाबी ल परिया म गिरिस कथे। तरिया लेग गे रिहिस हे कथे। अरे। ओ पक्का डब्बा धरे गे रिहिस होही। त? अरे कर दूं। त चुपचाप ना, नहीं तो रिजर्वेशन नहीं कर, रद्द कर दूं। का ए, मैं हा ज्यादा नहीं बोलों, अभी चुनाव के बेरा आत हे, मोर पास ज्यादा समय नहीं हे। देखत हस रे बिलवा, ये बोलतेच हे, ज्यादा नहीं बोलों कथे। ले ना रे, तोर प्लास्टिक सर्जरी करहूँ रे भैया, त चुपचाप रह। नेताजी ल बोल के प्लास्टिक सर्जरी करहूँ। काकर स्टील सर्जरी कराबे ते? अब ये स्टील सर्जरी नहीं रे भैया। का? ओकर सकल के सर्जरी करहूँ यार। मने? मने ये मांस ला उखाड़ के दूसरा मांस लगा। अच्छा। त हाँ। आप मन ला निवेदन हे, जतना से जतना जल्दी आप मन के कुछ शर्त होही, कुछ मांग होही, तेला हमर पर लाए के कोशिश करहू। काकर घर के मर्द हे कथे? सब घर के मर्द हे कहाथे रे। तो का कहिस ओ? तोर का मांग हे कहाथे। अच्छा। अब ये मांग वाला मांग मत कहि देबे। तोर का घोषणा पत्र हे, चल बता ना रे भैया पढ़ के यार। त जतना से जतना जल्दी होही, आप मन आए के कोशिश करहू। हमन ला अउ दूसरा गांव जाना हे, त जितना से जल्दी होही उतना आहू। नेताजी, हाँ। आप ला आए में कोई तकलीफ तो नहीं होइस ना? बहुत तकलीफ होइस ना। हमन जैसे कि हेलीकॉप्टर में आत रहेन, हाँ। ओ डहन ले एक ठो गोड़िया चिरई ऐसे उड़ात रहिस, फर फर। अरे बाप रे। वहू भाई महतारी बनने वाला रहिस। हाँ। या, काय? चमेली? काय? ये नेता काकर घर के तीन गोड़िया उड़ात रहिस कथे? चिरई। अरे भैरा, तीन गोड़िया नहीं किहिस रे। का किहिस वो? चिरई किहिस। हाँ, वो चिरई किहिस। तू चुप बैठ ना यार। तहन हाँ। ओ चिरई हा हाँ। हमर हेलीकॉप्टर के डेना म पड़ गे। बाप रे। हाँ, सात आठ कुटका हो गे छर्री दर्री। ओकर बाद का करूँ नेताजी? हम ओला तुरंत अपन गांव के अस्पताल में ओला भर्ती करे हन। अउ ले दे के हमन जैसे रोड में आत रहेन, हाँ। पैरी से हम घुसेन चौरेल बर। हाँ। मैं तो सोचत रहेंव गांव में मोर स्वागत नहीं होही का करके। भयंकर बड़े बड़े स्वागत और कराच वाला। जैसे हम आगे बढ़त जान, हाँ। हमर गाड़ी के लाइट फट ले जले, हैं? महिला मन फट ले खड़े होए। फेर आगे बढ़न, देखत रहन, जगह जगह चौक पुराए रहे। भारी हमन शैतान से आयन रे भाई, हमन ला अतना कोई प्रॉब्लम नहीं होए। अच्छा ठीक हे नेताजी, मोला बहुत बड़े समस्या हे। का समस्या, बता ना। हमर गांव में निर्मला आओ। ना, ना, निर्मला के बारे में कुछ मत बोलना। का होगे? का होगे नेताजी? अरे निर्मला कर पहली सेटिंग रहिस हे। ए, हाँ, चुप रह ना। बड़ा जानत हस ते हा। अई का होगे नेताजी? का बताओं मोर निर्मला। तो निर्मला का होगे? चुप रह नेताजी, चुप रह। हट तो गाप काका। 6 साल से ओखर सन मोर चलत रहिस हे। 5.75 में छोड़ के चल दिस। निर्मला के बारे में। आहा, नेताजी, मैं निर्मला घाट परियोजना कहत हों। नहाए वाला, नहाए वाला। सुधार के बोल ना तोला। आप पूरा बात सुनते ही नहीं हो ना। डायरेक्ट बोले कर ना निर्मला घाट कहिके। तब सुनते ही नहीं रहिस हे। शॉर्टकट बोल, शॉर्टकट। तोला बोले के बीमारी हाँ, हाँ, ले तोला चालू रख। मैं कहत हंव, ओकर कुछ उपाय कर देतेव नेताजी, ओधा ओधा कुछ बना देतेव। हमर गांव म तरिया हे, पर ओधा नहीं हे ना। अच्छा, ठीक हे, हमर पास चार झन आदिवासी आदमी हवे। अच्छा। ओला मैं कहि दूं, हाँ। बांस के चार पांच ठो राचर बना के, हाँ, आपके तरिया घाट में गड़ा दिही। हाँ, हाँ। आप मन ला नहाए धोए बर कोई दिक्कत नहीं होही। धन्यवाद नेताजी। नेताजी जिंदाबाद। ते कइसे करथस रे? एकरे सेती मैं तोला गोवा ले नइ लात रहेंव बेटा, चीन ले रे। नेताजी। हाँ भैया। हमला सिकोसा जाए म भारी तकलीफ होथे नेताजी। अच्छा। त भट्ठी ल इते खोलवा देतेव नेताजी। अच्छा। काबर 9 बजे के बाद दारू नहीं मिले। अच्छा। तब ओला 12 बजे तक करवा देतेव का नेताजी। हाँ, हाँ। आज भारी घूमे हन नेताजी। जइसे कि तोरो मांग ला पूरा कर देथन। हाँ। जइसे 108 ला दबाथो, त 108 आथे, 102 ला दबाथो, त 102 आथे। अब 120 ला दबाहू, त तुरंत, तुरंत आपके घर में पहुंचथे। नेताजी जिंदाबाद, नेताजी जिंदाबाद, नेताजी जिंदाबाद। एक पाव पियो, दू पाव पियो, अउ घर में तान के सूते रहो। नेताजी जिंदाबाद। सुबह सुबह राम राम, शाम को 250 ग्राम। ले कोतवाल, अउ काकरो मांग होही, जल्दी करवा, हमन ला दूसरा गांव जाना हे। प्रणाम नेताजी। हमर गांव में बिजली तो हे, लेकिन रोज के लाइन गोल होथे, ओकरी वजह से हमर लोग लइका मन पढ़ नहीं पाए। ओहो, बड़ी समस्या गा। तो का नाम हे वो? सारिका। गोल। मन में पहला लड्डू फूटा। बेटा, 1 मिनट में। जइसे कि आपके गांव में बिजली के समस्या हे, हमर पास चोर चमार वाला ग्रुप चार ठन हे, हम ओला बुला के आपके गांव गली के बिजली खंभा ल उखाड़ देबो, अउ ओला तरिया पार में लगा देबो, त आप मन ला बिजली के भी समस्या नहीं होही। नेताजी। हाँ। मोर एक ठन समस्या गा। बोल, बोल। का हे, हमर घर दू झन बाई हे। हाँ, हाँ। ओकर चुंदी झरत, तेकर समस्या के तो कुछ उपाय बताओ जी। ओकरो समस्या हे हमर पास। जइसे कि तुमन ह साबुन में नहात हो, लक्स, लाइफबॉय, डेटॉल को अइसे, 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 अइसे। आप मन काली से निरमा म नहाना चालू कर दो। नेताजी, हमर गांव में पानी के बड़ समस्या हे। पानी के समस्या हे। बोरिंग तो हे, लेकिन पानी निकलथे, लेकिन गंदा। गंदा होथे। हाँ। हमर पास ओकरो हवे उदाहरण। हमर पास एक ठन बालू नाम के गैंग चलथे। बालू चोरहा। हाँ। बालू चोरहा के नाम से गैंग चलथे। काली ओला बुला के आपके गांव जितना हैंडपंप लगे हे, ओला उखाड़ के ले जाबो। बाकी ओकर बाद पानी आए के चालू वहां ले। अब ज्यादा नहीं बोल के मैं आपके गांव ले जाना चाहत हूँ। नेताजी, नेताजी, ए बाबा जी मन के कुछ समस्या होही, बाबा जी मन के। बाबा जी मोर काम के नहीं हे। हाँ। श्री शिवाय नमस्तुभ्यम। श्री, एक लोटा जल, सारी समस्या के हल। श्री शिवाय नमस्तुभ्यम। नेताजी, तो मोरो एक ठन समस्या हे। त अतक जान ले कहाँ बैठे रहे तो? ले, तोरो जाति बिचारी सुना ले। हमर घर के नेताजी। हाँ। दारू पी के आथे अउ अब्बड़ मारथे तेकर। कैसे होथे? कैसे होथे वो? दारू पी के आथे अउ मारथे तेकर समस्या बता। दूसरा बना ले। कैसे टाइप के बात करथो नेताजी? तीसरा बना ले। कैसे टाइप के बात करथो? निराकरण करो ना रे भाई। भाई, वो मार खाए से बचत हे जी। अरे, वो तो मार खाए से बचत हे भाई। ओला मारथे त वहू मारे न जी। ओला मारे त वहू मारे। देखो, दो प्रेमी के बीच में लड़ाई झगड़ा होते रथे। हाँ। थोड़ा तहूँ खा ले कर। हाँ। अउ थोड़ा वहू ल खिला दे कर। खिला दे कर। वो चार खा मारथे, त ते छह मार दे कर। छह मार दे कर। ये तोर समस्या के हल हे। हल हे। अउ ज्यादा नहीं बोल के आप मन से विदा लेथन। तो जाए के हमन हा कोशिश करत हन। अउ ई खुशी में एक बार जोरदार ताली बजाहू, तब हम मन जानबो हमर शौक पूरा हो गे। नेताजी, नेताजी जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो, बटोरन भैया जैसा हो। चलो। जिंदाबाद।